Samuel Jenny Botello, as Felix Fernandez, पवित्र कार्सवरो, Jacinta Crasta, San Antonio, आपलो सलमानी साचरण करतात. जीविताच्या देण्यापासून आमच्या भाव बहिणी खातीर देवाकडे अर्घां दिवया. देवाचे विस्तार आशीर्वाद कृपा देणी तांचे कुटुंबाचेर तांचे योजनेचेर आमी सगळा प्रत्येक खातीर आमी मागता. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. आमच्या सुन्या जेजू ख्रिस्ताची कृपा, देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सगळे आसो. जेजू ख्रिस्त भुरग्यांनो भावा भयणींनो, ह्या पवित्र रितीन बहुत बरी वांटो घेवचे खातीर आनी मरी मायेची बेस्तार आशिर्वादां जोडून घेवचे खातीर आमकां आमी आयकी करया. आमी आदार दिल्ल्या पात्राचे बोगसाणे मागोवन म्हणया. हांव पात्री सत्य देवा आनी तुका भयणी म्हज्या संस्कार मनाची व्हडा विचार वायट सर पदवेदार देव आमची काकूट करून आणि आमची पातकां मुक्सून आमकां सस्ताच्या जिविताक पावो. पवित्र पुस्तकी असे बरोबर आसा. जडांची जन्माय हांव नाश करतलो आनी बुद्धवंताची बुद्धवंतकाय हांव व्यक्त करतलो. बुद्धवंत आतां खरें आसा
शास्त्री काही पावल्यावर वादविवाद करताले या आमच्या काळाचे विद्वांस काही गेले आहेत. या संसाराची जाणवाय देवान पिशे करून सोडला नाही. देवान आपले जाणवाई ठरवलेल्याप्रमाणे संसार आपलेच जाणवाई देवाची ओळख करत सकाना करत. देखून आमच्या संदेशाचे पिसाय मुखांतर सन्मान केल्याने कारण जवळ देवाची खुशी झाली. वय जुदे पुणा मागतात, ग्रेक जाणवाई सोडतात, पूण आम्ही कुशलेल्या क्रिस्ताक बरगडता. दुजैवान ते एक अडखळ आणि हेर तिच्या तो एक पिशेतो. तरी देवान आपयलेल्या जुदेवाक आणि हेर जातीच्या क्रिस्त देवाची सकत आणि देवाची जाणवाय. कित्याक जे कितें देवाची पिसाय म्हणून दिसता ते मनशाची जाणवाय उत्तम आणि जे कितें देवाची नासकाय म्हणून दिसता ते मनशाच्या मोलापासून बलिष्ठ. देवाचे उतारे. सगळी पृथ्वी सर्वेश्वराची विश्वासी जतनेन बांधल्या. नीतिवंतान एक सर्वेश्वराका उल्हासाचे गिता गाया. विधेयकांच्या असली स्तुती सप्ता. विणी वाजवना सर्वेश्वराक वाकाणा. दासन्याचे किनारेना ताका संगीता करा. सर्वेश्वराचे उतार खरेंच बरें. सगळी ताची कर्तव्यां विश्वासीपणाची. न्यायनितीचो सर्वेश्वर मोग करता. ताच्या विश्वासी लोकांना संसार सगळो भरला. सगळी सर्वेश्वराची विश्वासी जतनेन भरला. राष्ट्राच्यो आलोचनो सर्वेश्वर व्यक्त करता. वर्गाच्यो योजनो तो देखभाल करता. पूर्ण सर्वेश्वराची मांडावर सष्टांग घालता. ताच्या काळजाची योजना संततेच्या संताचे करता. सगळी पृथ्वी सर्वेश्वराची विश्वासी जतनेन भरला. सर्वेश्वराक जय. मोठ्या पुतासमोर उभी राहून तो भगवताची तुम्ही कळत असताना मागा आणि जागृत राहा. सर्वेश्वराक जय. सर्वे स्फोट तुमचे सोवे आसो. मातेवाप्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभवार्ता. जेजून आपल्या शिसांक ही ओपार सांगली. तो दीस येताना देवाचे राज्य हे परी म्हणी येते. देडयो आपले दिवे घेवन वरेताक मेळोवन गेले. तांचे पैकी 5 बोधनातल्यो आणि हेर 5 बुद्धवंत. बोधनातल्या 5 आपले बगलेक दिवे घेतले पूण तेल घेतले ना. पूण बुद्धवंतांनी दिव्या सकता आपल्या पडसुलांनी तेल घेतले. थोडेकांनी गळाई केल्यान तांकां सत्रांक जेमायली आनी शेकी न्हीद पडली. मोद्या रातीं एक बोब जाली आळे थोडेच आयलो ताका मेळोन केला. इतले आयकल्लेच त्यो चड देडयो उठल्यो आनी आपापले दिवे पेटोवंक पडल्यो. तोळ दूद नातल्यो बुद्धवंता लागीं मागल्यो, तुमचे लागीं आसलेल्या देवांतल्यान आमकां दिया. आमचे दिवे पालवतात. पूण बुद्धवंतांनी तांकां जाप दिवंक म्हळें, आमकां आनी तुमकां म्हणटना तेल पावना जाय. तुमी विकतेल्या जशी वसून मोलाक घेवचेंच बरें. आनी ती मोलाक घेवंक म्हण गेल्ल्या वेळार थोडेच आयलोच. आनी आयक्यो आसलेल्यो धेडयो ताचे संगता लग्नासला भितर सरल्यो आनी दारवटो धांपलो. थोड्या वेळान उरल्यो 5 धेडयो येवन पावल्यो आनी सायबा आमकां दार उक्तें म्हणून लागले. पूण ताणें भितर रावन साप दिवंक म्हळें, ना जायना. तुमी कोण म्हूण हांव नेना. देखून जागृत रावा, कित्याक तो दीस आनी ती घडी खंयची म्हण तुमी नेना.
देवाचे उदाहरण हे नियाळ देव मोगाचे मुगा ताच्या वर्त्या मोगार हो संसार रचला आणि ताच्या सारख्या आणि स्वरूपाचो मनशाक रचला. पाता करून मनीस देवाक अविधेय जालो तरी देवान ताका सोडूंक ना. बघा ताका सोडोवच्याक आपल्या पुताक एकल्याच पुताक जेजूक ह्या संवसारीत हाडलो. जेजून ताच्या उतरा कडल्यानी ताच्या बापाचो मोग आमकां उगडावो केलो. मोग केवळ पुत्रांनी न्हय बघा तरण्यांनी दाखोवंक जाय म्हूण बऱ्या समारिया घराची ओपार सांगली आनी तोच जावन आमचो बरो समारियाकार जालो. निमाणे जेवणाक ताणें आमकां मोगाचो उपादेश दिलो आनी तो उपादेश खरो करून पुरसार आपलो जीव दिलो आनी ताच्या जिवनपणाक आमकां नवें जिवीत दिलें. जेजूचें जीवन आनी मरण बापाय ताणें दाखयलेल्या विश्वासी मोगाचो उर्थ तर ताचें जीवनपण ताच्या बापान आपल्या पुताक मोगाक प्रसन्न जावन दिल्लें भोवमान. देवाचो मोग उडायन सुटून तो मोग मेल्याच्या सेवेक अर्थभरीत केल्ली बरी. आमकां समेजता देवाचो आनी आमच्या भाव भयणीचो मोग करूंक प्रेरण. सोडवणेची चरित्रा क्रिस्तांत संपूर्ण जावन देवपुताची ती आवय जाली आनी सासणी प्रकाशतेने संवसारात पंगयलो. तिच्या सगळ्या काळजात सगळ्या आत्म्यात सगळ्या सत्तेत आनी सगळ्या मनात तिणें देवाचो मोग केलो आनी तो मोग उतर प्रायर पावल्ल्या एलिझाबेथेच्या सेवेत काना शहरांत जाल्ल्या लग्ना वेळी आनी हेर जायत्या संदर्भांनी कार्यांनी दाखयल्लो सवेत. देवपुताची आवय जावचे तिचे भाग तर तिचे जीवन देवाच्या आनी पेल्याच्या सेवेत भेटयलेली एक मोलादीक काणी. देवाचो मोग पेल्याच्या सेवेक प्रकाश भरीत केल्ली बरी. आमी देवाचो आनी आमच्या भाव भयणीचो मोग करूंक एक परजडीत मेल पंथ. जो कोण दोळ्यांक दिश्टीच्या भाव भयणीचो मोग करिना तो दिसांतल्या देवाचो मोग करूंक शकना. मरयेची आमी खरी भुरगीं जावची म्हणल्यार तिचे थंय दिसोवन आयिल्ले शेगोड देवाचो आनी पेल्याचो मोग आमचे थंय फुलोवन येवंक प्रयत्न करचे. देखून मरये माये जावन देवाचो मोग करूंक आनी तो मोग पेल्याच्या सेवेद्वारे संपूर्ण करूंक शिकया. देव आमचो बाप आमी ताची भुरगीं आमच्या पवर्तसो प्रतिफळ जावन देवाच्या आनी पेल्याच्या मोगान जियोंक जाय आसली कृपा आतां मागून घेवया. मोगाळ बापा पवित्र सभेच्या मुखेल्याने क्रिस्तीपाचेच्या कुटुंबाची जबाबदारी पाळतात खरे गवळी जावन वाट दाखोवंक तांकां तुजे कृपेन भर म्हूण मागता हांव. बापा आमचे मागणे आय. सर्व राजकीय मुखेल्यांनी तांकां दिल्ली जबाबदारी निस्वार्थपणी पळोवन एक आदर्श समाज रूपीत करूंक तांकां तुजी हातेराक कर म्हूण मागता हांव. उतर प्रायेन आनी पिढ्यान बुडवळच्या वडिलांक भुरग्यांनी तांची मोगान जतन घेवंक तांकां उदर मनाची कर म्हूण मागता हांव. घरांत आनी आश्रयांनी वा एकसुरपणान जियोवच्या जण जातरांक तुजो दैवीक सांगात दी म्हूण मागता हांव. ह्या येवकरसेच्या मेजा भावारी एकठांय जाल्ल्या आमी सर्वांनी आमच्या वडिलांक खाल जावन चलोवंक तुजो आदार दी म्हूण मागता हांव. सगळींच्या मोगाळ बापा आमी तुजी भुरगीं तुज्या मोगान वाडोवंक आनी मरयेची जर तिचे थंय आसले शिगोडून आमचे कर्ण आमचे जिवीत माया मोगाची आनी सेवेचे करूंक आमकां तुज्या आशिर्वाद कर. ही प्रार्थना आमी करता तुज्या पुता जेजूचे नांवान. आमेन.
जाऊन मागा. या तुमच्या हातांतल्या बलिदान नादाक आनी महिमे जाके पवित्र केलेसाच्या सरस्वर मानून घेवन देवा आमच्या मुखार बापा, तुझ्या एकल्या स्वताच्या वैसुबुद्धीन उडास करून आम्ही तुका एक बलिदान भेटयता. ताचे वरवीं तुजे कृपेच्या आदारान आमी तुका मागत असले बलिदान सदां जावं निर्मी म्हूण नम्रतेन मागता. आमच्या सुमिया जेजूचे नावे. सर्वेस्पर तुमचे सोबे आसो. आमची काळजां उबारुया. सर्वेस्पराक आमच्या देवा दिनवासुया. सर्वेस्परा पवित्र बापा, सर्वपवित्रानी सस्नाच्या देवा, सरकारी आणि सर्वतय आम्ही तुका दिनवासून पावो. ओ काय दोनीतीसो आणि आमच्या पायद्यासो बाळगपणी एकामी नामान करताना एका काळार आम्ही तुका वाकडता, तुका वंदिता, तुझी कीर्ती पळता. आपल्या उपकारपणाची उर्मी सांभाळून पवित्र आत्म्याच्या कृपेन तुझे क्रियास्पदाची ती आवयसली आणि सस्नी प्रकाश तिने संवसारा पाकयलो. तो जेजू क्रिस्त आमचो सोमी देखून आता देवदूतां आनी भक्तां सांगाती निरंतरी आमी तुजी स्तुती गायता. तुझ्या पवित्र आत्म्याक धरून ही देणी पवित्र म्हणून आमी मागता. जावं ती आमकां आमच्या सुम्या जेजू क्रिस्तची खूब आनी प्रगत. आपलेच कुशेन कश्ट मरण सुसुपेच्या आदी ताणें उडो घेतलो. तुका दिन वचून तो मरलो. तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें, हो तुमी सुमेस्त घेयात आनी पियात. ही म्हजी कूड तुमचे पसत समर्पणची. त्याचपणी जेवण जात असताना कास घेतली. तुका नव्यान दिन नासलो. ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें, तुमी सुमेस्त घेयात आनी नातलें पियेयात. ही म्हज्या रक्ताची कास, नव्या आनी संस्नीक रक्ताचे नेर घडत पातकाचे मोगसाय वेळच्या तुमचे पसत आनी सुमेस्त मनशां पसत तें वावरतलें. हे म्हज्या उगडासाक करात. Bavarta so good for So
उगडास करता आणि हो जिवीत सोडलो आणि सोडूची काज तुका समर्पिता तुझे मुखार येवंक तुझी सेवा करून आमकां फावो केले देखून आमी तुका दीन बसता आणि जेजूची कूड आणि रगत सकयल आमी सुमेजता पवित्र आत्म्यावरवी एकठांय कर म्हणून आमी नम्रतायेन मागता सर्वेस्परा अख्ख्या पृथ्वीचेर विस्तारलेले तुझे पवित्र उदास कर आणि फ्रांसीस आमच्या भगवंत बापाचे रायज आमच्या गोवळे बापा आणि सगळी आसत वर्गावरा तुका प्रतिमोगान वाडवा पुनर्जीवनपणाचो भरवसो धरून मेल्ल्यान त्या आमच्या भावा भयणीची काकूट कर तांकां आनी इश्ट देखील मेल्ल्या सुमेजता तुझे पडसळेन मुखार पळय पावत आमकां सुमेजताची दया कर म्हणून आमी मागता आमकां बरी देवाची माये संगती भगवंत सुसे सोबती भगवंत धर्मदत्ता आनी सर पाळी तुका मानवल्या त्या सगळ्या भक्तां बराबर सस्ताच्या सुखात आमकां मांडली तांचे संगता तुजी महिमा गावून आमकां फावो करी जेजू क्रिस्ता तुज्या पुत्रा वरवीं त्याच जेजू वरवीं त्याच जेजू संगता त्याच जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्व वेदार बापा सर्वंदन आनी वैभव तुका सस्नाच्या सस्ना आमच्या सर्वंदराची आज्ञा मनांतर आणि शिकलेले प्रार्थना धैर्य घेऊन आता आम्ही म्हणूया आमच्या सगळीच्या देव या जीवितात सोस्ताना सगळीचे बाबू आणि आमच्या सुंदरा जेजू ख्रिस्ताची येणे भरोशान करण्याक आमकां तुजे उदारतापुरती सपात्यांतली सुटई आणि सर्व आकांतांतली वाटय सोम्या जेजू ख्रिस्ता तुवें तुज्या दत्तता म्हणलें तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां आनी आमच्या पात्रांचेर न्हय पण तुझ्या पवित्रतेच्या भावार्थाचे दिश्ट घाल आणि तुझे कुशेपणपणे तिका शांती दी आनी अपराध सांभाळ तुझी आता राजवट सरेकार ससनाच्या ससनाकर सोम्याची शांती सदांकाळ तुमचे सोबत आसूं माया मोगा सुखरूप तुजो एकामेकांक शांती दिया ही देवाच्या मुखाची श्रेणी संसाराची पाप करता ती शरीराच्या जेवणाक आपयलेली आमी निजायकी सुभागी Pansango 130 आणि 8 मुरा मोहत आहे Jesus.
प्रार्थया कनोळ्या बापा बाळगुणे कमी आसमान दिताना तुवें सगळ्याच्या जीवनात दोष केल्या ते गुणांनी संतोषपुरीत झाल्या आणि विश्वासान तुका गौरव वाटता त्या मायेची देख घेऊन तिचे उर्वी आमकां पोचल्या सुगंधाची भक्तीपणी साखरी करून आमकां कृपा दी या आमी मागता तुझ्या पुता जेजूचे नावे आमेन। सर्वेस्पर तुमचे सोवे आसो सर्वपदवेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मो तुमचे आशीर्वाद घालो वसुनिया जेजू ख्रिस्ताच्या मोगान आणि शांती तुमकां धाडटा
आम्हापासून विनंती कर बाळग मोरिये. प्रार्थूया. येसुआनी बाळग मोरिये, सर्वेश्वरा देवान तुका जेजूची आवय जावन वेचून काढली आणि सवार जिण्यानी तुका केली. या खातीर आमी तुजे संकटात संतोष पावता आणि देवा बापा कडल्यान वयता. तुझ्या जन्मावरवी तुझ्या कुटुंबाक तुवें संतोष हाडलोय. तुझ्या जिणेन सोडून घरची आवय जावन शकळाक तुवें उपकार केलोय. आमची सोडून जावन तुवें साकार केलोय. या खातीर तुजो उपकार भावता. हांव सोम्याची इच्छा रंगासी म्हणून प्रसारून देवा म्हाका संपूर्ण तावती जाली आनी देवाचे कुशीक तुझ्या जिणेन पयलो जागो दिलोय. त्यागाची आनी कश्टाची तुजी जिणी आमकां प्रेरणा दिता. देवा तुका क्रिस्तांव जिणेची आवय जावन नेमल्या आसता आमच्या कुटुंबाचेर दयाळ देवाची आशीर्वाद मागून धाड. आमच्या कुटुंबान मोग एकवट आनी सर्वेसो मनोभाव वृथा करून प्रेरणा दी. कुटुंबान संतोषाकारक जावचे व्यक्ती आमकां कर. ये बळगपणी तुजे बरी कालती जावंक आमकां शिकय. देवाच्या पुत्राक पाळो दिवन त्या प्रमाणे आमची जिणी मान वाडोवंक आमकां आदार दी. सर आमच्या कश्टांत दुखांत विघ्नांत आनी आनंदांत आमकां पाव. आमच्या जिणेक गरज म्हणजे सर तुज्या पुता लागीं मागून धाड. येसुआनी बाळग मरी तुका मान करून व्हड संतोषां आमी फुलां लायल्या. आतां ती आमी तुका पेटयता. इलान काणी तुका मानवदी म्हण मागता. कशी ही फुलां तांची सोबाय आनी तांचो परमळ आपल्या भोवरी प्रसार करतात की तशें आमच्या बऱ्या उतरांचो करण्याचो आनी बरे जिणेचो परमळ आमचे भोवरी प्रसार जायसो कर. देवान तुका दिल्ल्या परमेन कृपे मारिफाक आमची मागणी दयेन आयक आनी तुज्या काळजाची बरेपण ससनाच्या ससना भोगोळ सीता. Gloria
बापा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावंक तुझे राज आमकां येवंक तुजे कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपडटो घास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिसांक तशें आमचे पस्कां भोगोस आनी आमकां कार्यान उडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सोनीची संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव पोडचे गोश्टींची भगवंती मरी देवाची मयत त्या कांती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र सदाची सात आनी सदा सर्वता आमेन. मुगाळ पुत्रा सोवे आमकां मनी आशीर्वाद दी आमकां बरेंचशे करुवे आमच्या दुस्मनांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्मेचे नांवे आमेन.